कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। उत्तर कन्नड जिल्ह्यात जास्त काँग्रेस उमेदवारान विजय पताक दाखयलो। उत्तर कन्नड जिल्ह्यात 5 MLA बीजेपी आशिल्ले, आता फक्त 2 MLA बीजेपीचे आसात आणि 4 MLA काँग्रेस पक्षाच्यान निवडून येयलात। गेल्ल्या इलेक्शनात उत्तर कन्नड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्यान 4 MLA निवडिले। नंतर यल्लापूर क्षेत्राचे काँग्रेस MLA शिवराम हेब्बार हेमी पक्ष बदल करून बीजेपीक येयले आणि रिइलेक्शन झाले। त्यांना परत शिवराम हेब्बार हेमी निवडले। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या हळियाळ क्षेत्रात काँग्रेस पक्षाचे RV देशपांडे, कारवार अंकोला क्षेत्रात सतीश सैल, भटकळ क्षेत्रात मंकाळ वैद्या आणि शिर्शी सिद्धापूर क्षेत्रात भीमण्णा नाईक हेमी काँग्रेस पक्षाच्यान निवडून येयलात। तसेच कुमटा क्षेत्रात बीजेपीचे दिनकर शेट्टी, यल्लापूर क्षेत्रात शिवराम हेब्बार हेमी निवडलात। भारतीय जनता पक्षाचे MLA 5 वयल्यान 2 सकल देंवले। गेल्या इलेक्शनात उत्तर कन्नड जिल्ह्यात कमल फुलिले, पण ह्या इलेक्शनात उत्तर कन्नड जिल्ह्याचो अधिकार हाताच्या वशात गेलो। पण जिल्ह्याच्या खंयच्या आमदाराक मंत्रीपद मेळतलो असो प्रश्न सार्वजनिक करतात। कारवार अंकोला क्षेत्राचे नवीन आमदार सतीश सैल हेमी कारवार शहरात विजयोत्सव आचरण केले। शहराच्या कोडीबीर देवस्थानाकडच्यान सुरू झालेली विजयोत्सव मिरवणूक कोडीबाग पर्यंत येऊन समाप्त झाली। ह्या वेळाचेर पत्रकारां बरोबर उलयले आमदार सतीश सैल, क्षेत्रात खूब इतली समस्या आसात, ती सगळी समस्या पयस करूंक प्रामाणीक प्रयत्न करतलो। क्षेत्राच्या विकासाक जास्त महत्व दितलो। आपल्याक कायम माजीकन दवरतले म्हण सांगिल्ल्याक देवान तेमकांच माजीकन दवरले। बीजेपीन ह्या क्षेत्रात जिखूक मोदीजीक हाडिले जाल्यार सार्वजनीक काँग्रेस उमेदवाराकात आशिल्ले कोणाच्यान बदल करूं जालो ना। मतदारालो आशिर्वाद आता आमकां दिल्लो आसा। आता 24 तास काम करतलो अशें तेमी भरवसो दिलो। नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट। भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। कारवार तालुक्याच्या चेंडिया पॉप्युलर न्यू इंग्लिश स्कूलाचे सुवर्ण महोत्सव मे 20 तारखेक सांजेर 5 वाजता जातलो। साहिती अरुण कुमार हुब्बू हेमी कार्यक्रम उद्घाटन करतले म्हूण सुवर्ण महोत्सव समितीचे अध्यक्ष कृष्णानंद बांदेकर यांनी सांगले। कारवार शहराच्या जिल्हा पत्रिका भवनात प्रेस मीटिंग करून उलयिल्ले बांदेकर निवृत्त मुख्याध्यापक स्वर्गवासी NM कामत हेमगेल धर्मपत्नी सुनंदा कामत हेमी स्मरण संचिका उद्घाटन करतले। साहित्यकार नारायण गावकर मुख्य पाहुणे जावन हाजर उरतले म्हण तेमी सांगले। ಈಗ ಬಹಳಷ್ಟು ಭಾಗ ಸೀಬರ್ಡ್ ನೇವು ಬೇಸಿಗೆ ಹೋರಾಗಿದೆ। ಈ ಶಾಲೆ ಆ ಕಾಲದಲ್ಲಿ ಯಾವ ಮಟ್ಟಿಗೆ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡಿದೆ ಅಂದ್ರೆ ಆ ಭಾಗದ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಪಡೆಯಲಿಕ್ಕೆ ಅದು ಆ ಕಾಲದಲ್ಲಿ ಸಹಾಯ ಆಯಿತು। ಯಾಕಂದ್ರೆ
रामनगर कारवार महामार्गावर असू लागी कार आणि बायकामध्ये झालेल्या अपघातात बाईक सवार गंभीर जखमी झाले. गणेशगुडी येऊन परत गोवा कोयची कार आणि गोवाच्यान जोयडा दिशेन येवची बायकामध्ये अपघात घडलो. बाईक सवार बाबू संजू गोरे हेमी गंभीर जखमी झाले. तेमका बेळगाव दवाखान्यात दाखल केला. कॅनॉपी हो कुवेसी हांगा उदकांत बुडून एक फॉरेस्ट कर्मचारीले मरण झाले. ही घटना आयतार दनपार घडली. दांडेली रानातले वेगवेगळे झाडाचे संशोधन करचे फॉरेस्ट कर्मचारी आयताराक कुवेशी कॅनॉपी वॉक हांगा येयले. आपले काम सरलेनंतर लागीं आशिल्ल्या न्हंये कडेन गेले. ह्या वेळाचेर पवन कुमार हेमी उदकांत उतरले जाल्यार उदक खूब आशिल्ल्यान तेमी उदकांत बुडून मरण पावले. आयज येतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.